20 वर्ष पहले के बात हो बाबा अभी एकदम माने छोकड़ा रहनी जर मुंह एकदम चमचम चम के लेडीज खानी कमला बा कहने के भेन रोकन आज रोल करे ले कह मत इतना सुंदर हमको रोल बढ़िया रोल होला तो हां हां भाई कहल के नीचे कुछ पेन हो मत बाबा ज्यादा ऊंच हो जाई तब मर्द नियर लागे लगे द्रौपदी नियर शोभे को बा आ दुशासन से कहाई रहे कि साड़ी घिंचाई आ मेकअप मैन से कहाई रहे कि 7 को साड़ी पहना दी है दुशासन जी महाराज तू 6 को घींच के हार के गिर जाई हो जय श्री आंग्या महाराज जय दुशासन बन रहे तो हाफ है माइंड रहे बाबा के साड़ी उड़ी पहना दिया उन्हें दुर्योधन कर जाता दुशासन हमें अंधा का पुत्र इतने ऊपर से गिरला पर बेहोश जाके बांध के उठाओ तलुन तो पहले समियाना खूंटी वाला चलत रहे संगे संगे खूंटियों खरल होती रस्सी खींच अरे जल्दी पर्दा खींचो ड्रामा गड़बड़ा रहा है पर्दा खींचे के 1 नंबर तो वो हड़बड़ी में 5 नंबर पर्दा खींच देता उन्हें देखो तो लोग कि अभी धृतराष्ट्र का विदुर हाफे पैंट पर घूमता लोग कितना देर के बाद रोलाई हम देखे तो हाजीपुर से चैनल वाला आइल बालू गौरव सादुल्लापुर हाजीपुर पटना के समीप गौरव म्यूजिक 20 में बाजी कैसे यूट्यूब पर डाली तो जो है जो सर्च करी तो है बेटा जाई भगवान बनौले रहे सुन ले बानी बाबा अरे और चित्र कैसन बा और चरित्र कैसन बा गणेश जी का ना देखनी हो हमारे के विकलांग कहता नहीं आ गणेश जी कैसन बड़े कैसा ओहुले बड़ के विकलांग खोला बाबा ये आदमी के मुड़ी रहे तन काट दिया हाथी के मुड़ी जोड़ल गई रहे ओहुले बड़ विकलांग के होला का बाबा ए बरबा के डॉक्टर देश विदेश में रस बताई तो कौन ऐसा डॉक्टर बाड़े आज विकास कहा था कहाँ विकास कहावा ऐसा डॉक्टर केहू विदेशों में नहीं खे कि आदमी के मुड़ी काट के हाथी के मुड़ी जोड़ दे आई ऑपरेशन शंकर जी के यहाँ बहुत पहले सफल भई रहे एक घड़ी ऐसा डॉक्टर लिखे लो तो निमन बा कितना लोग अपन मुड़ी कटवा के घोड़ा के जोड़वा ली खाते तो लगन में परछावन कमाई ले कौन दे से फायदा बा लॉकडाउन में घास चढ़ा कितना लोग तो बोका के जोड़वा ली बाढ़ है होता धान दो जाता नहर पर घास चढ़ के काम दो एक से एक धरोवर लेके आयल बनी बाबा ओए में एक जना बड़ा कहता रहे हमारा घरे टोटी लगवा दी टोटी लगावे के कहत लो कई वार्ड साहब से कहल जाला मुखिया से कहल जाला एगो नल लगा दिए तो हो जाए बबुआ बैठवा नु तो छर छर पानी फेंक टाइट कर दो बंद हो जाए इधर केरल हम चिन्हनी है ना एक जना मोबिल पाड़े के लइका आइल बड़े कहले अपने मने तो बाबा भी कोनी है कहीं मोबिल पाड़े के लइका हम एक जना रहले हां गिरीश पाड़े के नाती अभी तो एगो मेन झलवई आइले नहीं खान बैरिंग पाड़े दिल्ली बड़े बैरिंग पाड़े कहां गए बाबा ग्रीसिंग करावे नहीं कोनो गल कहीं कोनो बात ना ऐसा आदमी देखले में रुआ देखले बनी जे प्रोग्राम में जाके दूसरा का प्रोग्राम होके चाहे संगतिया का प्रोग्राम होके 2-4-5 हजार बिक दिले देखले बनी ऐसा आदमी देखले हो कम भूल आ गइल बनी रहू बाबा निमन गाई हमने के पहले से बढ़ गइल बा अभी और धीरे धीरे फैलत आओ फैल जाई मार्केट गलती को नहीं चाचा सही हमने के 20 बरी से बढ़ गइल बा चारों हर जिला में मार्केट में बढ़ गइल बा और अभी धीरे धीरे फैलत आओ फैल जाई जिला भर में फैली ओकर बाद राज्य भर में फैली चिंता नहीं करे के मुंह नोचवा नहीं के बने के संगीत से मारे के बा यहाँ के एगो जानकारी के बात रो सबके बतौलर नहीं हम सुननी हलो कि ना कलयुग की उम्र 4,32,000 बरिस द्वापर के 8,64,000 बरिस त्रेता के 12,96,000 बरिस और सतयुग के 17,28,000 बरिस बतौलर नहीं अभी अध्याय याद कइले बनी ई चारों जुगवा के जोर देव 43,20,000 वर्ष यानी कि एक चौकड़ी एक बार चारों युग बीत जाला 43,20,000 बरिस आ 71 चौकड़ी के एक मनवंतर होला जब गुणा करब एक चौकड़ी में 71 से तो हो जाए 30,67,20,000 बरिस यानी कि एक मनवंतर आ 14 मनवंतर के एगो कल्प होला 4,30,40,80,000 वर्ष यानी कि एगो कल्प और ब्रह्मा जी के एक दिन होला ए हिसाब से ब्रह्मो जी 100 वर्ष जी के उहो मर जले ब्रह्मा भी बदले ले विष्णु चेंज होले लोग कहता शिव जी ना बदले ले आदि शक्ति आदि के आदि देव महादेव को हम ना कहली आदि देव महादेव के लोग कहला हम ना कहली ना ना कैसे आदि माने लिखल बा कि जेकर जन्म
आज जकर मरण दोनों के प्रमाण ना मिले ओकरे के आदि देव चाहे आदि शक्ति कहल जाला। तो एगो आदि शक्ति दुर्गा हई जेकर ना जन्म के प्रमाण बा ना मरण के प्रमाण बा। कोनो ज्ञानी व्यास बता सकता रहे कि दुर्गा जी केकर बेटी हई, उनका माई के का नाम रहे, उनका बाबूजी का नाम रहे, वाद हई आदि शक्ति हई निरंकार रहेली। जब देवता लोग पर आफत विपत पड़ेला तो सकार बन के आके फिर पाप के मिटा के फिर अंतर ध्यान हो जाए। शंकर जी के तो जन्म भइल बा उहे आदि शक्ति दुर्गा ब्रह्मा का प्रकट कैली, कहली कि शादी कर, कहले कि महतारी लोग शादी ना करब, तीसर का आंख से जार दहली। विष्णु को प्रकट कैली, तीसर का आंख से जार दहली, हो न तैयार भेले शादी करे के। शिव जी देखले कि दूगो लाश पहिले से जोरल बा, कहले कि तार कहल माने बाकी हमार कुछ शर्त बा मनबू तो। दुर्गा माई कहली कि मांगो तार शर्त मानब शिव मांगो। तो कहले कि पहिल का है जारे वाला कंपनी तीसर का आंखिया बानी ई दे दो हमरा के अपना में ले ले। तब कहले कि हे लोग के जियावो, हे लोग के पुरान की बात याद ना रहे। आ दूसरी बात तीसरी बात कि तारा ये रूप से बियाह ना करो से जना से जन्मौले बड़ू, तारा रूप बदल बदल हमने के लगा परी। तो वही आदि शक्ति माता ब्रह्मा के ब्रह्मांड यानी सरस्वती बन गईली, भगवान विष्णु खातिर लक्ष्मी बन गईली, आ शिव जी खातिर शिवांगी बन गई, पार्वती बन गई। भाई निमन निमन बात बोलब तो ओकर कट हम देव, फुहर की मत बोलो परमार भैया ना तो ओकर टॉप जब हम देबे लगब न तो वो भागे रवा ज्यादा तरीके कर बार निमन निमन बात सुनी। ब्राह्मण है विद्वान बुझाता मति बुद्धि, बाकी महात्म बाबा के आत्मा करुआ दुख पहुंचाओ बहुत की। कैसन व्यास महात्म बाबा मर्द नियर गावेला यहाँ कहतन कि समय परे नु तो मर्द मऊ के रोल कॉल। अच्छा प्रोग्राम और आए दी तनी कुहवा गिर जाई, लोगवा चल जाई, साज बाज मिली, बस 10 कदम बढ़े के बाद और हम मऊ के रोल देखो तने हो जा रू हमार मर्द के रोल देखो कितना रो लगे आवाज जतरा सुंदर आंख चमकाओ तनी कि धात पाट धरती। अच्छा बाबा लइकाइए के चरित्र हो कि बाद में कहीं ट्रेनिंग लेनी हो। ई उम्मीद ना रहल रहुआ इतना सुंदर आंख मटकाए तनी बाबा खानी वही लायक एगो ले ले कहत लग जरा कि बाबा खानी हम रहुआ के ना कनी हो। इतना दिन से समझत बार हुआ बताला ना कि पहले से कि रहुआ खानी कुछ भोजन कराओ जात रहुआ के महाराज शुद्ध शाकाहारी। वही लग ले बड़े को बहु कहीं चिन्हा जाइलो चाचा मौगा जो है नहीं जाए ना कहीं चिन्हा जाइलो प्रणाम करत में गोल लागत में मर्द होई बाबा महात्म बाबा पाँव लगी कनी हो गोल लगनी हो जय जय मैं का कहती गोल लगले बने को कबे जय हो बच्चा जय हो मौगा हवा हाय हाय कैसे गोल लगले सो कैसे और मोईरी मोई कतना कुह विप्र देवता नु अरे बा ब्राह्मण नु हई गोल लगनी ओ बाबा ऐसे जय हो ना कहे कि जाई हो चुटकुला भी कहले बने एगो जवाब दिया पहले माई के गीत गा के उड़ान में दिया ई गीत दू गो जौन गईनी हनु हमने के आपन रचना होई कि अब जौन गावे जाता नी बन्या निवासी शीतलपुर स्वर्गीय बाबू वीरेंद्र सिंह के मुंह से ई गीत पहले हमने गार्जियन लो सुन ले खबर वो ना देखलो ने का वहां के ना देख लो कबे से किरा उमरियो तो अभी 27-28 चलत होई हमार 49 सब ठेके वाला बा बुझ ली ऐसे बुझ ली।